सभी कवि दर्शकगण के हमरो प्रणाम। हमरो नाम भोला कुमार बागवानी। आइ मातृ दिवस छिकै। मातृ दिवस एहनो मनैलो जा रहलो छै फेसबुक पे, यूट्यूब पे, ट्विटर पे सब जगह। मातृ दिवस, मदर्स डे, कोय my दिवस कहलो जाय छै एकरा। माँ अपरिभाषित शब्द छै। माँ एहनो शब्द छिकै, एमे पूरा संसार समाहित हो जाय छै। सभे सोचे छै माया बापे कि ओकरा बेटा बेटी ने जे छै सुख दे। जब बेटा आरु बेटी जवान हो जाय छै त मायो बापे सोचे छै आब ओकरा सुख मिलते, दुख से आजादी होते। है जे हमे कविता के पंक्ति उठेने छियै, माय बोललो छलै हमरा बातो बातो में कि बेटा बेटी होले जवान, आब दुख होते वीरान। सब भाई माया बाप सोचे छै। माँ द्वारा ही शब्द लेलो, वह पर कविता रचना छियै। सुनै के पहिने हमरो चैनल भोला कुमार बागवानी लाइक आरू सब्सक्राइब जरूर करियो। यदि अच्छा लगा तो करियो, नहीं अच्छा लगा तो कोई बात नहीं। हाँ, यदि अच्छा लगा तो लाइक सब्सक्राइब के साथ शेयर जरूर करियो हमरो चैनल का। कविता के आनंद ला। यह में मायो बापो के जे आशा रहे छै, वह पर कविता छै। बेटा बेटी, बेटा बेटी होले जवान, अब दुख होते वीरान। बेटा बेटी होले जवान, अब दुख होते वीरान। कत जतन से पोसलकै, अपनो सभे सुख झोंकलकै। कत जतन से पोसलकै। हाय, पंक्तिमे छै कि माया बापे अपना पूरा सुख झोंकी दै छै बेटा बेटी अच्छा से आगू बढ़ै लेली। अपनो सभे सुख झोंकलकै, मायो बापो के, मायो बापो के करो सम्मान। बेटा बेटी होले जवान, अब दुख होते वीरान। बेटा बेटी के भेजे स्कूल, बेटा बेटी के भेजे स्कूल, आ भेजै नहि करै कोनो भूल। दुनू मन लगा कऽ खूब पढ़तै, दुनू मन लगा कऽ खूब पढ़तै, मायो बापो के नाम करतै। नहि हुए, नहि हुए कखनो परेशान। बेटा बेटी होले जवान, अब दुख होते वीरान। कते करै छलै प्यार दुलार, कते करै छलै प्यार दुलार, आंसू पोछै लए हरदमे रहै तैयार। माय बाप एहनो होइ छै इंसान, जे भी तो बोलबो तुरंत आनी देता आरो तोरा आंसू पोछि देता। वही पंक्ति छै। कते करै छलै प्यार दुलार, आंसू पोछै लए रहै हरदमे तैयार। जेकरा लए भी कानै छलियै, जेकरा लए भी कानै छलियै, माया बाप तुरते लानै छलै। मायो बापो के, मायो बापो के कते छै एहसान। बेटा बेटी होले जवान, अब दुख होते वीरान। कानी कानी के जब बेटीके शादी करै छै, वह है पैरा छै। कानी कानी के बेटी होले विदा, कानी कानी के बेटी होले विदा, कलेजा फाटे लक्ष्मी होले जुदा। चहकै छलै जे खुशबू रानी, यहाँ दू बेटीके नाम छै, खुशबू आरू रानी। चहकै छलै जे खुशबू रानी, मोबाइलो पर कहे कानी कानी, मैयो तो नहि हुए परेशान। बेटा बेटी होले जवान, अब दुख होते वीरान। बेटी के शादी करलाके बाद बेटा जब जवान हो जाइ छै, ओकरो करै छै शादी। बेटाके भी करलकै शादी, बेटाके भी करलकै शादी, आब होतै दुःखसँ आजादी। मायक है आस रहै छै, बेटा करलियै शादी, बहू एतै, पुतोहु एतै, आब हमरा सुख मिलतै, घरोके काम उम नहि करबै, आजादी मिलतै दुःखोसँ। वही छै, बेटाके भी करलकै शादी, आब होतै दुःखसँ आजादी। लेकिन बेटा बहुमे होलै निहाल, बेटा बहुमे होलै निहाल, मायोके नहि पूछै हाल। टुकुर टुकुर देखै, टुकुर टुकुर देखै, माय हुए सावधान। बेटा बेटी होलै जवान, आब दुःख होतै वीरान। जब बेटा कुछो नहि करऽ पारै छै जिन्दगीमे, तऽ बेटा की कहै छै सुनो। तो हमरा लए की करलहे, तो हमरा लए की करलहे, दुखोसँ जिन्दगी भरलहे। 3 सालो, 3 सालो नहि लागलै, होलै फरक। शादीके बाद बेटा बदली जाइ छै। 3 सालो नहि लागलै फरक, बेटाके स्वभाव होलै कड़क। तैयो मायो के, तैयो मायो के बैठे पर रहै ध्यान। बेटा बेटी होलै जवान, आब दुख होतै वीरान। आब बेटा के होलै बेटा, उ मायो के जे बेटाके शादी करलकै, बेटोके बेटा होइ छै, वएह पैरा छै। आब बेटाके होलै बेटा, खुशी खुशी देवे न्योता। खूबे जतन से आबे वे पोसे, मायो बापो के वे कोसे। खूबे जतन से आबे पोसे, मायो बापो के वे कोसे। बेटा के हो गेलै गुमान, बेटा बेटी होलै जवान, अब दुख होते वीरान। एक माया बेटा का झाँपे, एक माया बेटा का झाँपे, एक माया कोना सा झाँके, एक माया कोना सा झाँके। पालन पोषण में उड़ावे नोट, पालन पोषण में उड़ावे नोट, मायो बापो के लागे चोट। मायो बापो के, मायो बापो के सेवा करो जी जान। बेटा बेटी होलै जवान, अब दुख होते वीरान। दुःखसँ तऽ नहि छुटकारा मिलऽ पारै छै मायो बापके। सभे जानै छै, है कलयुग छिकै। आरू जब एकरो अन्तिम कहाँ होइ छै दुःखके, तऽ वएह पे सुनो पैरा छै। जैन्हो तो करम करभो, जैन्हो तो करम करभो, वैन्हे तहूँ फल पैभो। दुःख के नहि होइ छै निदान, दुःख के नहि होइ छै निदान। खत्म होथा जब जैभो शमशान, खत्म होथा जब जैभो शमशान। लेकिन लेकिन माय बाप होइ छै भगवान, लेकिन माय बाप होइ छै भगवान। भोला ई तोय बात के मान, भोला ई बात के तोय मान। बेटा बेटी होलै जवान, अब दुख होते वीरान। बेटा बेटी होलै जवान, अब दुख होते वीरान। यही लेली मायो बापो के हमेशा मान सम्मान करो। कहलो भी गेलो छै कि मातृ ऋण पितृ ऋण कहियो नहि चुकैलो जाइ छै। जहाँ तक हुआ ई जीवनमे मायो बापो के सेवा करो। धन्यवाद सुनै लेली। हमरा चैनल जरूर सब्सक्राइब करियौ।